संगवारी हो, स्वागत है एक ठन नया ब्लॉग में। मैं अखिलेश देवांगन और आप सबके स्वागत है अखिलेश एंड भारती ब्लॉग में। रूम में घुस के ब्लॉग करे लगा संगवारी हो, काबर कि हम बता रहे हैं पिछले ब्लॉग में कि ये कर चलत हे राम सत्ता के प्रोग्राम, जो अखंड रामायण वाला प्रोग्राम होथे ना, इसलिए शाम को मैं आज ब्लॉगिंग चालू करत हूँ। थोड़ा सा दिन भर करने का इतना ज़्यादा नॉइस रहिस हे, थोड़ा व्यस्त रहे हूँ। सुबह मॉर्निंग में मतलब भारती ब्लॉग भी करे हैं, तो इस कारण थोड़ा से नहीं करे मैं। आज गणेश चतुर्थी है, गणेश भी माड़ना है, तो अब हम गणेश के अभी स्थापना करबो, गणेश ला ले हैं। मैं इतनी ला मतलब दोस्त मन ह गे रिहिस ना, तो वही तरफ से मंगाने बाकी वही तरफ बुकिंग कर रहे हैं, है ना। तो आगे आप मन ला गणेश चतुर्थी के वह दिखाऊँ कुछ कुछ जो हम काम शेड्यूल होत हे, अभी विसर्जन होही राम सत्ता, तो आगे आप मन ला दिखाऊँ, तो ब्लॉग में बने रहो। ए संगवारी हो, लगभग 10, 10:30 के आसपास टाइम हो चुके हे। मम्मी मन ह, भारती मन करत हे पूजा, काकी बुआ मन आए हे ना सब, तो मन ह उपास वगैरह हे, तो पूजा करत हे। एक तो ए मोर मोहनी पार्ट के, मतलब मोर से छोटे वाला मंझली वाला बहन हे, और एक झन छोटा वाला बहन तो आए नहीं, दल्ली वाले ह। और एक झन ह, मोर बुआ ह, एक ग्रीन साड़ी वाले ह, एहे बहे तरौद में, बालोद का तरौद हे, मालीघोरी कर वो पास। और एक झन जो बुआ हे रेड साड़ी, बाकी मोर मम्मी तो जानते छो। संगवारी हो, हमर कास्ट में या फिर सबके कास्ट में शायद मऊ ठंडा के प्रोग्राम, तो मम्मी मन ह मऊ ठंडा करे ल गे हे। यहाँ ये तालाब थोड़ा गंदा दिखा, कल के हम थोड़ा सा डाले रहे हो, तो बहुत गंदा दिखत हे तालाब करके कमेंट कर रहे हो। थोड़ा सा पार्ट डाला, बाकी आगे गणेश के वीडियो देखो। ये बिचने स्टूडियो में मड़ाबो की सोचे संगवारी हो, ये तो यहाँ पास टेबल वाला रख दे हूँ यहाँ। गणेश जी की मूर्ति भी आ चुके हे और नीचे तरफ रखे हे, लड़का मन दोस्त मन मंगा रहे हो, तो ये थोड़ा सा लाइटिंग वाइटिंग करहूँ मैं यहाँ, हावे तेला फिर मड़ाहूँ, फिर देखत रहो ब्लॉग में। ये देखिए, फिलहाल गणेश जी ला के रख दे हूँ मैं यहाँ, और लाइटिंग वाला चालू करूँ तो अच्छा लगा, देख सकते हो। और फिलहाल अभी फूल दुबी वगैरह जो भी तैयारी होला करबो थोड़ा देर में, काकि बहुत गर्मी है और विसर्जन भी होत हे, ए तरफ बाहर भी देख सकते हो। तो राम सत्ता के विसर्जन होही, ओकर बाद आगे तैयारी हम करबो संगवारी, तो बने रहा ब्लॉग में। कहाँ बोले ही मैं? ए संगवारी हो, हमन गणेश भगवान मढ़ात हन अपन स्टूडियो में, त एदे तैयारी वैयारी चलत हे, सजाए वजाए के तैयारी। और यहाँ एकदम ज़्यादा गर्मी हवे, तो ओकर वजह से एकदम उमस लगत हे, एकदम ज़्यादा गर्मी हे आज। मोर बर्थडे के लाए रही, तेला सजात हे। ये दे पूजा सामग्री अभी और बचे हे कुछ कुछ। संगवारी हो, हमर गाँव राम सत्ता इसने माड़थे दे, और अभी तो फिलहाल हवन होत हे। देखो, आप मन ला देखात में जैसे गोल गोल घूमे वाले, कई गाँव में राम धुनी वगैरह होथे, प्रोग्राम होथे, लेकिन हमर गाँव में इसने टोली, मतलब वार्ड वाइज एक आध घंटा, 13 वार्ड है, एक आध घंटा, एक आध घंटा ऐसे मतलब फंसथे, इस टाइप से होथे। हम कहते राम सत्ता। कई झन भाई मन नहीं जाने तो मैं बतात हूँ, पुराना वीडियो में कमेंट कर रहे हो आप मन ह। और ये संगवारी शीतला जी करके गणेश हमर चौक हे, वो एकर माड़त हे और एकर साथ में स्थापना भी चलत हे। एकर बाद आगे के विसर्जन कार्यक्रम चलही। चलो। संगवारी हो, कट रहे हैं ना। पानी पे। अरे, पाँव पर भुला गए। नहीं, संगवारी हो, मतलब, मोला थोड़ा सा ऐसा हालत में नहीं बैठे बोलिस ना, तो मैं नहीं बैठे। ठीक, ठीक से। पूजा जो कर रहे हम, अकेला बैठे रहे हम, काकि बारिश, ये कंटिन्यू धर के आए, लाइन में गिरी से, बाहर में पानी गिरत बहुत। देख सकते हो, हमारा भांचा वहाँ लाइट वाइट झाँका, अंदर लाइट वाइट लगा चले। तो आगे से संगवारी बने रहा ब्लॉग में हो। ब्लॉग के मजा ले। गुमनाम है कोई। सुन ना, तो सारे लेबो कर नीचे हम बातें करें। हाँ, चलो। ये संगवारी कट रहे हैं दे। ये दे, हमर गणेश जी हरे दे, छोटे से। तभी करे है ना, तो भांचा लाइट ला झाँका तो मैकेनिक आदमी। तो ज़्यादा सजाए नहीं है संगवारी, ओके टाइम नहीं मिल सकिस ना, मतलब वो सब डेकोरेशन करे के, तो हल्का फुल्का सजा दे हैं दे। तो संगवारी हो, दे हो चुके गणेश स्थापना। और आज के ब्लॉग में छोटे से, काकि एक आराम से चलते इसमें पहले भी वीडियो में बताऊँ, इस कारण मैं ज़्यादा नहीं कर पाऊँ, काकि अच्छे से नहीं हो पाए। तो आज की वीडियो संगवारी हो दे इतना ही। ऐसने मया प्यार दुलार बनाए रखहू। उम्मीद करता हूँ आप मन ला नया कुछ वीडियो देख प्रयास करबो। आज की वीडियो इतने संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।